अदाए छाती अटो आ थैली में खणी तो वने बात को छो न वती न पटाल मताई न बसर न गेहो भाजी दा परे अटो ही कोनी 3 ॾींहं थियन बुख ते भाजी ॾिठी न कीअं थींदी असा कश्मीर का वधीक ज़ुल्म जो शिकार आहियूं। कश्मीर में अटो 900 रुपया माण्हू, असांजी सिंध में 4000 रुपया माण्हू। इन जो मतलब है कश्मीर के ना सिंध के आजादी जी जरूरत है। जेके चंगो भलो खाइंदा उहे खामोश वेठा आहिनि। गरीबन जे हक में भी आवाज उतारियो। अदा एतिरा फंड मिला के वया करे पाण में वंडे विराए खाधऊं अॼु बि विकाइन जिंदा फंड केर भी आवाज नथो उथारे। हिक ॿिए ॾे निहारीं था हो थधो मगर असां ईअं बुख मरी वेंदासीं। असां वारा सिंधी अॼु भी पुराणे 100 साल वारी जिंदगी गुज़ारनि था। अदल आ न इंसाफ आ न कानून आ, जंहिंखे जीअं वणे थो उअं करनि था। कणकनि जा अॼु भी स्टॉक लॻा पिया आहिनि। छा हुकूमत अंधी आ नथी से? हुकूमत तालीम खसी, सेहत खसी, गरीबन जो अटो बचो उहो भी महांगो थियो। जागो सिंधी जागो, अकेला थी मरी वेंदव। अदा रात जो मानी कंदा ॾींहं न खाईंदा कॾहिं 2 ॾींहं बुख ते ठहंदा। भाजी ॾिठी न कीअं थींदी आ। असां जंहिंखे वोंटर ई मथे चाढ़ींदा उहे ई असांखे नाग थी ॾगींदा। कंहिं गरीब जो हाणे तालीम ॾे घुर नाहे, सिर्फ़ अटो लॻी पई आ। खाली पेट ते छा तालीम कंदो? असांजी 22 करोड़ अवाम मां सिर्फ़ 1 करोड़ अवाम तालीम करे थी। बकाया 21 करोड़ अवाम तालीम खां महरूम आ। अवाम अटे जी करे तालीम जी करे एकॾहिं तालीम करे थो त नौकरी नाहे। असांजी किरप हुकूमत सॼी अवाम खे बर्बाद कंदी। इहो किलो अटे जो खणी थो वञे। ईअं न थिए जो असांखे मिटी खाइणी पवे। हुकूमत खे को फर्क न पवंदो। असांखे करणु घुरिजे। मुंहिंजा कुत्ता भी असांखो वधीक ऐश करनि था। अदा न चइण त थींदो छा, कुझु करणु घुरिजे। सही तो चए, चुप कर न वेंदासीं। अच हलो।